प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष दीपक बैज के कांग्रेस भवन म होइस स्वागत, किहिन कि प्रदेश म फेर बनही कांग्रेस के सरकार। प्रदेश कांग्रेस के नवा अध्यक्ष दीपक बैज के कहना हे कि कांग्रेस छत्तीसगढ़ म एक घांव फिर सरकार बनाए के तैयारी करत हे। कांग्रेस भवन म अपन स्वागत के कार्यक्रम में कार्यकर्ता मन ले दीपक बैज ह किहिन कि पाछू 5 बछर म कांग्रेस ह जतका योजना चालू करे हे, ओखर कल्याण, ओखर फायदा हर वर्ग ला मिलत हे। माननीय मुख्यमंत्री भूपेश बघेल जी, कांग्रेस की सरकार ने इतना बढ़िया काम किया है सभी वर्गों के लिए, सभी तबकों के लिए, और हमको जनता के बीच में जाने के लिए कहीं भी दिक्कत नहीं है, हमारा एक एक कार्यकर्ता। इसलिए भारतीय जनता पार्टी स्थानीय व्यक्ति विशेष मुद्दा बनाकर वो चुनाव लड़ना चाह रही है, तो इसमें भी सफल भारतीय जनता पार्टी नहीं होगी। दीपक बैज के कहना रहिसे कि मुख्यमंत्री भूपेश बघेल के नेतृत्व में कांग्रेस ह देश में अलग-अलग राज्य के सामने एक उदाहरण पेश करे हे कि कैसे राज्य के विकास किसान, मजदूर, आदिवासी मन ला संग म लेके करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।